स्वर्गेती आयो संदेशो, स्वर्गेती आयो संदेशो, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो। स्वर्गेती आयो संदेशो, स्वर्गेती आयो संदेशो, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो, बलाढो आयो रामेरो। वाह, वाह। बलाढो आयो रामेरो। दे दीदो तारो जनम, आयुष्येरी लखागी कलम, आयुष्येरी लखागी कलम, आयुष्येरी लखागी कलम। संचित क्रिया सारी आलम, केन कळच, केन मालम, केन कळच, केन मालम, केन कळच, केन मालम। तेरे ध्यानेमा कर मारे जा, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो। बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो। स्वर्गेती संदेश आवगो। ये हमारे भोजाईरो, ये चिलाबाई भोजाईरो। आणि वो रामे घरेरो मरण। मरण। रामे घरेरो मरण। मरण। ऑक्सिजन मरण छ, वो तीन टपार मरण छ, अति भौतिक ताप, भौतिक ताप, आणि जे काही छ, जवळ तीन प्रकारे छ। हा। मात्रा बोलू केन टाइम छ, थोडा, थोडा, काय छ, करतानी। तो ये भगवानेरो घरेरो मरण छ। हा। जेर जेपती तो जबाबदारी, करणो पडई कर्म चाकरी, करणो पडई कर्म चाकरी, करणो पडई कर्म चाकरी। बेटा बोडी नात्या पोत्यारी, गाडी धकाई ई संसारी, गाडी धकाई ई संसारी, गाडी धकाई ई संसारी। घाल पडी तरी आशा, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो, बलाढो आयो रामेरो रे, बलाढो आयो रामेरो। जेर जेप जबाबदारी भगवान दे दिनो, कर्मेरी चाकरी करो। हा। बेटा बोडी नात्या पोत्यारी, गाडी धकाई ई संसारी। अरे वा। बेटा बोडी नात्या पोत ई संसारी, हाई भोजाई गाडी धकाई। गाडा लोटी, गाडा लोटी, गाडा लोटी। हा, लोटतानी, लोटतानी काय वेगो? काय? संपो आयुष्य कुण देखा, वेगो करार नेमी तारीखा, वेगो करार नेमी तारीखा, वेगो करार नेमी तारीखा। गणगोत बेटा बेटी बाजूमा, एम कितरे टिकमिक देखा, एम कितरे टिकमिक देखा, एम कितरे टिकमिक देखा। बोली बोला करेनी भाषा। सारी टिकमिक देखो करच। वो मनख्या अंतकालेन जवळ बोलेर प्रयत्न करच। पण ओरी भाषा कळेनी, ओर भाषा कळेनी। हा। असो जो कोणी पच वो भगवानेन हात जोडच। 1 मिनिटेरी मोहलत दे दा, नात्या पोत्याना बोल ले दा। नात्या पोत्याना बोल ले दा, नात्या पोत्याना बोल ले दा। बेटी बाळीरी खबर ले दा, आनंदी। ये भजनेबद्दल चालू विषय पर हमारो गजानन दासू चव्हाण, रेवाळो तांबोळा भाई, हा, नानक्या भाई, ओंदुर सामुती 30 रुपया आवच। राम उद्धव राठोड, ए भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया आवच। बेबीबाई काळूराम चव्हाण, रेवाळ गारखेडा बेटी, एंदूर सामुती सुद्धा 21 रुपया आवच। गुलाब हरसिंग चव्हाण दहेकर, एंदूर सामुती 21 रुपया आवच। सुरेश ज्ञानेश्वर राठोड दुकानदार, एंदूर सामुती 51 रुपया आवच। काशीनाथ जाधव मोठो जमाई, ए भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया आवच। कडूजी विठ्ठल चव्हाण, ए बेटा, ओंदूर सामुती 31 रुपया आवच। हरिभाऊ रामदास राठोड, एंदूर सामुती 21 रुपया आवच। भागवत दशरथ चव्हाण, एंदूर सामुती 11 रुपया। बबन गुलाब चव्हाण, एंदूर सामुती 11 रुपया। विजय शिवाजी राठोड, एंदूर सामुती सुद्धा, ग्रामपंचायत सदस्य मेंबर, एंदूर सामुती सुद्धा 21 रुपया आवच। सेन जगद्गुरु सेवाभायारो आशीर्वाद, धन्यवाद। खरे भाई हो। जना 1 मिनिटेर मोहलत दे दे, 1 मिनिटेर कोनी, 1 सेकंदेर मोहलत देनी बडा। तो याडी बापेरो उजीव हाळो, याडी बापेरो उजीव हाळो। अरे संसारे सारू, ये प्रपंच सारू, बेटा बोडी सारू, शेरे सारू याडी काई काई न किदी, काई काई ना। काई काई न किदी रे। ओर माप छेनी। हा? हा। माप र काई? अरे कोनी, बाटी कोनी खादी। बाटी कोनी खादी जीवन रा। अंगारी। हा, वतरा प्रेम संसारे सारू गाडी लेतानी। ई बाई मनख्या गाडी चलावच। मनख्या चलायनी गाडी। मनख्याती गाडी चालेनी, मनख्या चालच गाडीरो। पण गाडी जे सांभाळन, तोल जे सांभाळन चालच, ई बाई चालच घरेर माई। जे जण बाई चलेगी, बाई म्हणजे लक्ष्मीच। बाई म्हणजे देवीच साक्षात। देवीच, बाई म्हणजे देवी। हा, बंदी देवीच हो। चौंदून देवी छे जागाई। देवीच हो, आदिशक्तीच। शिवेर शक्तीच हो, पार्वतीच, जगदंबाच, शास्त्र कच, म काई केवाळोच, शास्त्र कच। सारी देवी देवताच, देवी देवता। पण आपणेन जते ताणी कळेनी, वते ताणी आपणेन कळेज वाळो कोनी। कळे वाळोच भिया। हा? पण मारी याडी री सरे या बयानी, मारी याडी री सरे या बयानी रा, बोडी बाई रा सराय जायनी रा। मारी याडी री सरे या बयानी रा, बोडी बाई री सराय जायनी रा। मारी याडी री सरे या बयानी रा, बोडी बाई री सराय जायनी रा। चोऱ्या चारा निकळ जना याडी देख उठी। लेतानी जार याडी स्थिती घटी। निंदा हे करण गीत मीठी मीठी। अन बोलावते ती जायनी रा, बोडी बाई री। मारी याडी री, बोडी बाई री। चालू विषय पर हमारो उद्धव लालसिंग चव्हाण सावकार, एंदूर सामुती 51 रुपया आवछ। जितेश कडूजी राठोड पोतो, एंदूर सामुती 21 रुपया आवछ। रितेश कडूजी राठोड पोतो, एंदूर सामुती 21 रुपया आवछ। सूरज सुनील जाधव मांडवा, एंदूर सामुती सुद्धा पोतोच 21 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। सेन जगद्गुरु सेवाभायारो आशीर्वाद, संत शाहू बाबारो आशीर्वाद। पोरिया तारा निकळ जना मारी याडी पिस्थिती घटी। हो, लेताणी जार पिस्थिती घटी, नींद आहे करण गीत गाती ती मीठी मीठी। अंगारी नींद गाव, जणू अन्नपूर्णा देवी आटेर माई शाश्वती करती ती। जणू वो अन्न मनख्या खाते ते, ओर सद्बुद्धी, सद्विचार चालते ते। आपण का जागे आंगेर लोक कसे र, आंगेर लोक कसे र, असे र। शुद्ध अन्न खादे, सात्विक बुद्धी र, सात्विक विचार र। वो अन्न कंती तयार होस। अन्नमय सारीच हो। करतानी, झाड झुड आंघोळ सडा देख सार। धनी अंग अंग आंघोळी आसन्यान। सासू ससरे पुठो घसन। ओ पाणी रेडन पुठो घसन लेती ती रोज दर्शन। ई समाज का बोडी बाई रे। मारी याडी री, बोडी बाई री। अंगाडीर बोडी, अंगाडीर जेर मारी याडी रे, सासू ससरे पुठो घसती ती रोज। रोज। हा, दने आंग आंग सडा सारवण करनाक, झाकडे झाकडे अंधारेर माई बाटी वेजाव, आणि रोजेती लोकुर कामेन जाणा। गोरमाटी कन कधी कतरा खेत र जो कोनी सेन मालम। गोरमाटी घाल। हा, साल महिना घालते ते। हा, वो टाइमेन कामेन चली जाव भिया। आजकाल बोडी सेरी करनाकी हुस। दन निकळे प उठ मुंडेमा बरस। त्यारे को काई पूछ खाव बिस्किट तोस। केरी बापे लायकी वसायली रा, बोडी मारी मारी याडी सवायली रा, बोडी मारी सवायली रा। छिचारेर नाम करस। अंदर कान मारदस के बापेन वतायनी, डोकरान वतायनी, डोकरीन वतायनी, केन वतायनी। हा, अंधारे कुंधारे मनाकी बाटी, धने बरोबर याडी मंजूरी धाटी, पेटे सारू वेला किती होटो भरन कोनी दिठी। पोसी बाल बच्चा पेटेन खायली। मारी याडी सरावायली। पाच पाच छो छो बेटी बेटा विदे, सेरी बरोबरी किदे हाड वेगे बोधे, वाया वेगो जकोणी जेर जकोणी नाळी खादे। बुडी बुडी अन पोरा भारो देरी रे। मारी याडी शेजारी पाजारी नगाळा घाल। मारी याडी दुसरेरो लताडी खाल। आपण जकोळी जेर जकोळीच करलं, जेर जकोळीच खालच। डोकरी डोकरा तरसू करत खाले। आता यातेरच की यातेर कोनी केरो, म सारी समाजेर जगेर वातावरण केरो। रीस मत आय दो भाई हो। हा। आखी माई आसू आवा, आवो पछताप, डोकरी डोकरार पछताप आज। आत्मा दुखत वो देनी रे शाप, नामदेव करो, देव करेनी माफ। हाल तारे वाला सुखे ते भाई रे, बोली बाई रे, एक मारो टाइम हेगो छ, एक छोटो सो भजन बोल दूं छु। याडी बाप काई छ, याडी बापेर काई करणो, याडी बापेर काई करेती काई वे जाय। हा। हा? हा। ये साधु संतेर पुराव छ, साधु संतेरो। सेवा करो याडी बाप काम आवच, मर जाए पला रे ती कुण पावच। सेवा करो याडी बाप काम आवच, मर जाए पला रे ती कुण पावच। सेवा करो याडी बाप काम आवच, मर जाए पला रे ती कुण पावच। सेवा करो याडी बाप कामी आवच। आवच। मर जाय भला रे ती कुण पावच। पावच। तम सेवा भायान धोको, धोको। पंढरपुरेन धोको, हा। विठ्ठल रुक्मणान धोको, हा। सारी भारते मैना भाळे हेटेर देवेन धोको। धोको। कोही कामी आय। आयनी। याडी बापेर पगु पडो। हा। आपण तसे याडी बापेर दखाले पण छिचार छिचार सोतारी याडी बापेर पगु पडो, हा। तमार कल्याण करलो। हा। मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव। हा, हा। ये से देव छ। देवच छ। हा। हा। अरे वो देव घणो टाइम लागत वोन पायेन। हा। वोन तप करणो लागत, जप करणो लागत, साधना करणो लागत, जन देव पावच मंदिर मायरो। हा। आणि ई तम पगु पडते बरोबर तारो भगवान कल्याण करिय कर याडी बाप आशीर्वाद देतो। कतरा जल्दी जन कतरा नगदी छ। 1 सेकंद। ईच करो बडा। दनमान खोटे आरे, दनमान खोटे। अरे। जीवते पाळे रे माई। जीवते पाळे रे माई करावो आंघोळी। करली दो सेवा मत, फोटो भरण दिदो गाळी। बदनारे बोडी जान रोवाचा, मर जाए भला रे ती कुण पावचा। सेवा याडी बाप कामी आवचा, मर जाए भला रे। छाप ते समाज कोई पदार्थ खराव। हा। पत्र माता काळेजा गुणा गावाचा। आणि मरजायब काई करायचं? चालेल। मरजायब काई करायचं? राखे माई जून ताणी हाडकान गोखे। लोकूर देख ताणी गंगा माई फेके। कोणा कोसा पुण्य आता मारा जावाचा। सारी लोकूर मत देखो बडा। राखे माई पछ हाडकान गोखन जोकोड़े धोनन बांधन पछ गंगाम ले जावच। हा। काई फायदो छ? ओन बाटी चुरन दो, ओन खराव, रोज सांज परभातेर आशीर्वाद लो, ओर सेवा तमेन जलमो जलमी, जलमो जलमी तमार नात्या पोत्याना पोत्यान पोत्यान कामी आव जाव। ऊ सेवारो बळ छ, याडी बापेरो सेवा। हा, जना रमेश महाराज केला वो ज्ञानेश्वरी बाई। सकळ तीर्थाची धुरे। सारी तीर्थेर धुरा बडा ज्ञानेश्वर महाराज के मेलो। हा वा। ज्ञानेश्वरी माई। हा। हा। सारी तीर्थेर तीर्थ धुरा ई याडी बाप छ। हा। हा। याडी बाप जगे माई कोणी पुन्हा मग। वळो बालक केरो, जको सेन वात कळ, सेन कळ सेवा। करतानी भिया तू भूल जावचा। याडी बापेर सेवा करणो धर्म छ। याडी बाप काई छ, तमेन एके भजने माध्यमाती कोतो, याडी काई किदी, बाप काई किदो, एला एला ती संसार से हरका बोधे करतानी बेट बेटा सारू कमाव छ। आपणे याडी बापेरो अब काई वात हे जाव छ, हम केरे कोनी, पण आपणे जत्रा होच आपणो कर्म करणो, पितृ भक्ती सेती मोट छ। पितृ भक्ती हाई साध्य तमेन साधतो आव छ। जेन याडी छ, जेन बाप छ। अब हमार किस्मतीती मार डोकरान 12 वर्ष वेगे छ, 12 वर्ष वेगे छ, 12 वर्ष। तो याडी छ। याडी सेवा परभाती। अब केर प्रसंग आव जाव तो पगु पड़े से बारा निकळू नी। हा। तो देखो, याडी बापेर पगु पडणो, तमारे विठ्ठल रुक्माई तमारे घरेम छ, आणि वधून सदेती कोळ खराणो, वे एखादी बोल दिने डोकरी डोकरा बोलच, तमेन मालम छ, बुडोन बाळ कसं नी? बुडोन बाळ छ कळेनी ओन, अज्ञान पण रच इरच कळेनी, माथो चालेनी ओतरा। तो होटो फरन न बोलणो, आणि वरो आशीर्वाद लेणो, ई जर किदे तो तमारो मनख्या जन्मेरो सफल वेशे रो कोगणी, करतानी आता अतराज केतो यो, मार भजनेना। हा, धापड़ गिर पडरी छोड़ देना, या।